वो रही तो तने ओकरे के देखती जब हमने गए अच्छा ठीक बा कोनो बात ना ये जे आशीर्वाद बता हो एगो गावल गाना हमार जन्मदिन में हमेशा वायरल रहेला का हो हर की धन बड़ी जन्म जवन दिल तोहके मैया धन बड़ी जो कल्लू परिवार में वो छोटा कल्लू का आगमन भइल बा हंस बाबू दोनों शेर के आगमन भइल बा दर्शन बाबू हम तो अपन रंग भरले बा यो रंग बानी कुछ दिन के परेशान करी कल्लू जी के पापा ले बकरा तू और हल चाहिए बहुत चाहिए हर की धन बड़ी जन्म जवन दिल तोहके मैया की धन बड़ी जन्म जवन दिल तोहके मैया बबुआ कम से कम नहीं के तो पापा ही जब आए ना हम पापा जी के साथ गाना गाए आज चेहरे पर मुस्कुराहट लाइए महाराज जैसे रउआ देश दुनिया में नाम कमैले बने वो से बड़का बेसी राव बबुआ नाम करो हमनी के दुआ बा प्रार्थना बा छोटा भाई के प्यार बा आशीर्वाद बा आप लोग भी बबुआ के ढेर सारा आशीर्वाद दीजा हम इहे काम काऊ छी की धन बड़ी जन्म जवन दिल तोहके मैया और भाई से इतना बड़ खुशी है महाराज कितना लोग भाड़ा भागता कितना लोग मन्नत मांगता बबुआ पावे खातिर अरे चलिए बहुत सारा प्यार बा बबुआ खुश रहो सही रहो अच्छा छोटन जी कल्लू जी के सब पुराना दोस्त है सब भाई मित्र सभी कोई आइल कल्लू जी से प्यार करला सभी कोई आइल बाटे सबके दिल से अभिनंदन बा सिंहास बाबू की तरफ से बहुत सारा पुरस्कार बा लेकिन आज तक हो गए बियाज में कैसे की धन बड़ी जन्म जवन दिल तोहके मैया एक बार तनी हाथ उठा लो सब कोई हाथ उठाई दर्शन बाबू के प्यार के सब कोई जाई कर सब कोई हाथ उठावे कैसे कि हमारो तरफ से जन्म दिल के मैया हमारो तरफ से जन्म दिल के मैया जिंदगी में खूब तेरा किसी ऊंचाइया जिंदगी में खूब तेरा किसी ऊंचाइया हमारो तरफ से जन्म दिल के मैया हमारो तरफ से जन्म दिल के मैया वो तो ससुर है ना वो पूरा डिसीजन में लगा रहता है लेकिन जो आपने प्यार संस्कार कमाया है कल्लू जी जो आपके इंडस्ट्री में नेम फेम है एक व्यवहार भी मायने रखता है आपका तो दिल से अभिनंदन बा बोल लगाता नहीं बहुआ के नाना जी वाह क्या बात है बहुआ के नाना जी की तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद बा एकदम बहुआ पास ही प्यार दुलार लुटोले नहीं जा नाना जी लोग खास रखो बबुआ खाती लड़का के हमारा तरफ से आशीर्वाद हुआ आइए हम कहो खिलना हो सभी गुलाब के जैसा खूब हो के तू काम करा जैसा खिलना हो सभी गुलाब के जैसा खूब हो के तू काम करा जैसा माता रानी से ये प्रार्थना करो कि बबुआ हमेशा खुश रहो हमेशा मुस्कुराते रहो अभय बाबा और हमने के बहुत प्यारी एक तरह से स्वर सम्राट हमने के शिल्पी राजी के आगमन भइल बा अब काहे ना होई और विजय चौहान भैया दिखाई बा दिल से अभिनंदन बा अभय भैया सब भोजपुरी के परिवार एक जुटी धीरे धीरे ये नु कल्लू जी नाम कमाइले बड़ा नाम
केकरा बदौलत बा आप सबके प्यार आशीर्वाद के बदौलत ही सब कुछ संभव बा। दिन प्रतिदिन आप लोग प्यार दे रही जा, स्वागत बा, अभिनंदन बा। हाँ